जाम शोरे में नामियार लेखक ऐं अदबी संगत के उहिदेदार मोहम्मद यूसुफ जोए जी लिखियल किताब आमरी नावल की महरूती तकरीब हाफ़िज़ बख्शल छेड़ो की सदात हेठि थी। तकरीब ख़िताब कंदे हाफ़िज़ बख्शल छेड़ो मोहम्मद यूसुफ जोयो मोहम्मद सिद्दीक जोयो ॿियनि जो चवणु हो त यूसुफ जोयो आमरी नावल लिखी एक तारीख़ी कम कयो आहे। यूसुफ जोयो जो नावल अदब में वाधारो आहे जेको असांजे नवे नस्ल के ज़रूर पढ़णु घुरिजे। मुकरम जो वधीक चवणु हो त मोहम्मद यूसुफ जोयो हमेशा अदब लाइ पाण पतोड़ींदो रहियो आहे। तारीख़ ते लिखण जो अबूर हुअणु तारीख़ के साणण बराबर आहे। मोहम्मद यूसुफ जोयो केतिरे ई वक़्त खां अदबी कम कंदो पियो अचे। मौरूदी तकरीब अदीबन शाइरन दानिशवरनि नौजवाननि ऐसासी समाजी अॻवाननि कमरदीन लतीफ़ी अब्दुल गफ़ार भलाई पीरबख्श सोहारण सागर जुमन बुर्दी शेख अब्दुल्ला कोहस्तानी रबनवाज अबड़ो हाफ़िज़ जमील लगारी यासिन डोमकी ऐं ॿियनि पिणु शिरकत कई। हिकिड़ो आमरी माग आहे तारीख़ी असांजो जेको 7000 8000 साल पुराणो आहे ऐं उन माग ते असां हीअ तारीख़ी हिकिड़ो फिक्शन कयो आहे फिक्शनाइज़ कयो आहे तारीख़ खे बल्कि ईअं चइजे ऐं उन दौर ते आहे। हीअ असांजो अहिड़ो हिकिड़ो माग आहे जेको मुंहनि जे दड़े जे पैरेलल आहे या उन खां बॻिजो आहे। हिन खे पहिरियों दफ़ो जेको ज़ाहिर कयो सो एन जी जमदार कयो हो ऐं उन खां पोइ मुख़्तलिफ़ माण्हुनि इन्हनि ते लिखियो। असांजे सिंधी ॾाहनि बि इन्हनि ते लिखियो आहे। मूं ही नंढिड़ो नाविल उन पस मंज़र में लिखियो आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk